राजकुमारी दिव्या सतरी सी आसवाई कथा हेले केते बेले आसबे सी कौन तर किसी असुविधा है ना ना किंतु मत देखा बहुत इच्छा अच्छे सत्य अनेक दिन है साक्षात करनी आज जाए राजा प्रसाद को जीवी जदि किसी असुविधा है मुझे राजा प्रसाद को आउ निश्चय साक्षात कर आसबि जाए समय उछुर हवा को बसला दिव्या तमें हेलो प्रिय मु परा तुम पाख को आसती ना मु तुम पाखक आसी प्रिय प्रिय हाँ सब किसी चूरमार हो गला प्रिय सब किसी माटी रे मिसी गला हेलो कौन है प्रिय हाँ किसी दिन है प्रिय मो माटा मत छाड़ी आरो पारी को चली गले हेलो कौन कहू मो मां को कथा चोरी चोरी मो बापा पागल हो गले ए दुनिया रे मोर केही नाही प्रिय तमे मोर सा तमे मोर सब किछि मु तुम पाखक साहय मागिबाकू आसी जेमिति भी तमे मते साहय करिब मो बापा को वैद्य राज पाखक नहीं ताको तमे चिकित्सा करिब ए कामटा तुमको करबाकू पड़िब ए दिव्या तुम पाद तले पड़ी नेहुरा होछि दिव्या हेलो महारानी ताहले आम समस्त को छाड़ी आर पारी को चली जाइछन्ती आओ महाराज महारानी का कथा भाभी भाभी सी पागल अवस्था हेलो कपाल लेखन के करवान भाग्य जहाँ घटी चली से हम दिव्या आउ सहवाई पड़ो कथार अच्छी परा मनीष जीवन में आसी अनेक झड़ झंझा ताकू जी सामना करी ताकू ही प्रकृत मनीष बोली कह जाए अरे तुम्हें परा मो जीवन तुम्हें परा मो स्पंदन तुमको मन प्राण दे हृदय दे फल पाई दिव्या आउ तुम आज मत साहर हाथटा बढ़ई तुमको केमी साहय करी कहला देखी अरे कहती दिव्या विपद बेलार बंधु ही प्रकृत बंधु बोली आस दिव्या आस राजा प्रसाद को जीवा एवं महाराजा को नहीं जीवा वैद्य राजा पाखक आस दिव्या आस कुआडे जाउछु कोन पे जाउछु माँ हां मु राजा प्रसाद को जाउछि राज्य प्रसाद को जाउछु हाँ हेले कोन पे से राज्य प्रसाद को जाउछु माँ ये होचंती राजकुमारी दिव्या आज से असुविधार सम्मुखीन होइचंती बोली से मते साहाय्य मागिबा पई आछंती आउ तांको मो साहाय्य करिबा पई राजा प्रसाद को जाउछि ओ एटा होची राजकुमारी दिव्या हाँ माँ से असुविधा रे पड़िछि बोली से राज्य प्रसाद को चली जाउछु हाँ माँ हेले धन माँ दिव्या सहित तोर की परि संपर्क बहु अधिक नहीं से राज्य भवन को जाउछु कही दियो प्रिय हम भीतर संपर्क रे कोन मां को आगे कही दियो प्रिय कही दियो माँ धन आपण के परिसंपर्क को अधिकार बोली आपण मते प्रश्न करिसंती हाँ कौ अधिकार नहीं से राज्य भवन को जाउछु हाँ माँ राजकुमारी दिव्या मु परस्पर को भल पाओ आउ से भल पाइबा अधिकार रे मु राजा प्रसाद को जाउछि माँ राजा प्रसाद को जाउछि देखो देखो ए सुलोचना चाकरानी रपुआ बड़ लोक हे जाइछि माँ से राजकुमारी दिव्या सहित प्रेम करुछि प्रेम पावन होई चंद्रमा को हाथ बढ़ाउछि हम प्रेम संपर्क रे नहीं राजा बटे अपमान करिए राज्य विताड़ित करि दैछि कौन कहउछंती आपण मो सत्य कहूछि वाह ए कथा जदि प्रकृति सत्य होइताए मो बापा जदि भूल कामटा करिछ मो बापा को पाई मु तुम पद तले पड़ी क्षमा मागुछि देखो देखो ए राजा झीर असल रूप मिथ कंदन यही राजा झील माने आम घर गरीब पुआ को फल पाती
ତାଙ୍କ ଦେହର ପ୍ରେମ ତୃଷା ମିଟି ଗଲା ପରେ ଏହି ରାଜା ଝିଅ ମାନେ ଆବର୍ଜନ କୁଣ୍ଡରେ ଭିଗିଥାଏ ତାଙ୍କ ନୀତିଦିନିଆ ଅଭ୍ୟାସ। ଏ ଅଲକ୍ଷଣୀ ତୋତେ ପ୍ରେମ କରିବାକୁ କିଏ ମିଳିଲାନି? ଶେଷରେ ମୋ ପୁଅକୁ ପ୍ରେମ କରି ଖୁସିରେ ରହିବି ବୋଲି ଭାବୁଛୁ ନା? ଏ ଅଲକ୍ଷଣୀ ତା ହେବା ପାଇଁ ଦେବିନି। ମୁଁ ଆଉ ମୋ ପୁଅ ମଝିରେ ଯୋଉ ଲକ୍ଷ୍ମଣ ରେଖାଟା ଟାଣି ଦେଇଛୁ, ଏ ଅଲକ୍ଷଣୀ ଫଳରେ ଥିଲେ ମୁଁ ବେଲପତ୍ର ଯଦି ରାଗିଯାଏ ହେଲେ ହେଲେ ଏ ରାଜବଂଶକୁ ମୁଁ କରିଦେବି ଛିନ୍ନ ଛତ୍ର। ଏ ଅଲକ୍ଷଣୀ ଏଠାରୁ ଚାଲିଯା କହୁଛି, ନହେଲେ ମାରୁ ମାରୁ ମାରିଦେବି। ମା ହଁ ତମେ ଜଣେ ନାରୀ। ହଁ ମା ତମେ ଜଣେ ନାରୀ, ଆଉ ନାରୀ ହୋଇ ନାରୀ ପ୍ରତି ଅସମ୍ମାନ କରୁଛନ୍ତି, ଦୁର୍ବ୍ୟବହାର କରୁଛନ୍ତି, ତାକୁ ଅପମାନିତ କରୁଛନ୍ତି। ଶୋଭା ପାଉନି ମା। ଏ ଛତର ଖାଇ ଜଣେ ନାରୀ, ଏଇଟା ଜଣେ କାହାଣୀ, ଏଇଟା ଜଣେ ଅଲକ୍ଷଣୀ। ତା ମୁହଁକୁ ଦେଖି ଜାଣିଛୁ ତା ମା ମରି ଯାଇଛି। ପ୍ରିୟ ମୁଁ ଏ ବିଷୟରେ କିଛି ଜାଣିନି ପ୍ରିୟ। ପ୍ରଥମେ ମୋ ବାପାଙ୍କୁ ବଞ୍ଚେଇବାକୁ ହବ। ତମେ ମୋ ସହିତ ଯିବ ପ୍ରିୟ। ମୋ ବାପାଙ୍କୁ ପ୍ରଥମେ ବଞ୍ଚେଇବାକୁ ହବ। ଚାଲ ପ୍ରିୟ ଚାଲ। ମା ଅତୀତର କଥାକୁ ନେଇ ତାଙ୍କ ମନ ଭିତରେ ଚାପି ରଖି ଯାହା କହିଗଲେ ତାହା ତମେ ଦେହକୁ ନବନି। ନା ପ୍ରିୟ ନା ପ୍ରିୟ ନା। ମୋ ପୁରା ତମ ସାଙ୍ଗରେ ଅଛି, ମୁଁ ତୁମକୁ ନିଶ୍ଚୟ ସାହାଯ୍ୟ କରିବି ଦିବ୍ୟା। ମା ଯାହା କୁହନ୍ତୁ ନା କାହିଁକି ମୁଁ ତମ ସହିତ ନିଶ୍ଚୟ ରାଜପ୍ରସାଦକୁ ଯିବି। ଆସ ଦିବ୍ୟା ଆସ। ଚାଲ ପ୍ରିୟ ଉଚ୍ଛୁର ହେବାକୁ ବସିଲାଣି। ରହିଯା ରେ ପୁଅ, ସେ ରାଜଭୁବନକୁ ଯାଉଛୁ, ହେଲେ ଏ ତୋମାର ମଲା ମୁହଁ ଦେଖିବୁ। ବେଳେ ବେଳେ ଆସେ ପୁଣି ଏମିତି ସାବେର, ବାଟ ତ ଅନ୍ଧାର ଦିଶେ ମିଳେନି ସକାଳ, ବାଟ ତ ଅନ୍ଧାର ଦିଶେ ମିଳେନି ସକାଳ। বেড়ে বেড়ে আসে পুনি এই সাবের, বাট তো অন্ধার দিশে মিলেনি সকাল, বাট তো অন্ধার দিশে মিলেনি সকাল। স্বপ্ন আইনা ভাঙি হুয়ে চুনা, লিভি যায় আশা দিব, মরি মরি কাছে জীবাকু হুয়ে ভাগ্যটিয়ে অভিশাপ। জীবন এমিতি গপ, মোর জীবন এমিতি গপ, জীবন এমিতি গপ, মোর জীবন এমিতি গপ, জীবন এমিতি গপ, মোর জীবন এমিতি গপ, জীবন এমিতি গপ, মোর জীবন এমিতি গপ। জীবন এমিতি একা গপ, বারে স্বার্থ পরা দুনিয়া বা এই দুনিয়ার নিজ লোক পরে কেହି নাই। ସମସ୍ତେ ସ୍ୱାର୍ଥପର ମଣିଷ। ମୁଁ ପ୍ରବୀଣକୁ ମନ ପ୍ରାଣ ଦେଇ ଭଲ ପାଇଥିଲି, ହେଲେ ଯେତେବେଳେ ମୁଁ ତାଙ୍କୁ ସାହାଯ୍ୟ ମାଗିବାକୁ ଆସିଲି, ତାଙ୍କ ମାଙ୍କ କଥାରେ ପଡ଼ି ମତେ ଛାଡ଼ି ସେ ଚାଲିଗଲେ। এইটাକୁ କୁହାଯାଏ ଭଲ ପାଇବା, এইটাକୁ କୁହାଯାଏ ସ୍ନେହ ମମତା। ବାରେ ରାଜା ଝିଅ ଦିବ୍ୟା, ମିଳିଗଲା ତୋତେ ପ୍ରେମର ଉପହାରଟା।
से प्रवीण को नहीं केते स्वप्न देखी स्वप्नर महल गढ़ी देती मो स्वप्नटा स्वप्न हो रही वास्तव में मो स्वप्नटा पूरण हबनी कहीं मो राति सपन को करी संपर्क लाଗୁଛି ବେରଙ୍ଗ ନିଆରେ ଯାଉଛି ଜଳି ନିରୀହ ପତଙ୍ଗ ସମ୍ପର୍କର ରଙ୍ଗ ଏଠି ଲାଗୁଛି ବେରଙ୍ଗ ନିଆରେ ଯାଉଛି ଜଳି ନିରୀହ ପତଙ୍ଗ ଗୋଲାପର ସେ ଜରେ କଣ୍ଟା ଫୁଟେ ଦେହରେ ଅନ୍ତରଙ୍ଗ ମଣିଷ ବିଷ ଦିଏ ଓଠରେ ଗୋଲାପର ସେ ଜରେ କଣ୍ଟା ଫୁଟେ ଦେହରେ ଅନ୍ତରଙ୍ଗ ମଣିଷ ବିଷ ଦିଏ ଓଠରେ ଜହ୍ନ ରାତି ଅଛି ସିନା ଜହ୍ନ ରାତି ଅଛି ସିନା ଅନ୍ଧାରରେ ଜଳୁଛି ଛାତି ରାତି ସପନ କରିଛି ସାଥୀ ରାତି ସପନ କରିଛି ସାଥୀ ରାତି ସପନ